तो संगवारी, अभी मैं पहुंच गए बगईजोर। अब आप मन देख सकत हा सरायपाली सिटी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, फाइनली चप्पल ले लेंव मैं 150 के। मीरा साड़ी सेंटर देख सकत हा। अच्छा लगिस भैया, आप मन ला मिल के, आप मन आगे बढ़ना चाहत हो यूट्यूब के बारे में। बिल्कुल, आगे बढ़ेंगे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हंव संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबह के 8, 8:30 हो चुके संगवारी हो। खाना पीना खा डारे, सब कर डारे, पेंट शर्ट पहन डारे, मैं कहीं जाने वाला हूँ आज। और रोशनी भी आज लकड़ी लेने जात हे। कैसे रोशनी, फिर से जात हे ना? आज फिर से जावत हे लकड़ी ले बर। और मैं जात हूँ सरायपाली, सरायपाली कुछ काम है, सामान वामान कुछ लेना है मोला। तो चलो आगे आप मन बने रहो ब्लॉग में मोर। तो संगवारी, अभी मैं पहुंच गए बगईजोर, यहाँ पर पेट्रोल टंकी के सामने में, और यहाँ पर एक बाल कटिंग वाला दुकान है, अजय हेयर स्टाइल वाला, ठीक है, सामने में। तो अभी दो झी कटिंग करत हे अंदर में, तो अंदर चलथन, थोड़ा वेट करथन और बाल साल सेटअप करथन, तहन चलबो सरायपाली। तो यहाँ पर देख सकत हा अजय विजय जेंट्स पार्लर, ठीक है। तो यहाँ पर चलत हे भाई मन के कटिंग। भाई लगे हे पूरा ए जगह। तो संगवारी हो, थोड़ा वेट करे बर लागही, दो दो झी हेवे लाइन में। क्या कोई हो भाई? तो हो ना? नहीं है? ला, चलो ठीक है। तो संगवारी हो, अभी दाढ़ी बनाए बैठ गए हे, फिर जो भी नंबर लग गए। तो चलो, बाड़ी साड़ी दाढ़ी बनाथों, सेटअप करथों, फिर मिलथों। त हम पता मिल, काबर के मोबाइल में हाथ तो बने नहीं, जगह भी नहीं है। तो चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी हो देख सकत हा, दाढ़ी बाल कटिंग हो गए, कुछ इस प्रकार से नया लुक, ठीक है। तो चलो, बाल साल कटिंग हो गई, अब चलते हैं यहाँ से सरायपाली। तो संगवारी, फाइनली मैं पहुँच गया सरायपाली। संगवारी हो, दो चार ठो मोला सामान लेना है, ओकर में आए हूँ। तो बाल कटिंग तो करवा डारे हूँ, अब मोला लेना है चप्पल एक ठो, मोर चप्पल फट गए हे। तो यहाँ पर है सोनू शू हाउस। सोनू शू हाउस भैया बहुत दिन से फॉलो करथे और कमेंट भी करे, बाकी कभू आए के मौका भी नहीं मिलत रहिस हे, तो फाइनली आज आए के मौका मिल गए। अब आप मन देख सकत हा सरायपाली सिटी, और यहाँ पर है दुकान भैया के सोनू शू हाउस। तो अंदर चलथन संगवारी हो और लेथन जो कुछ सामान लेना है। कैसे भैया? हाँ, बने बने जी। बने बने। संगवारी, यहाँ पर भैया के दुकान लगे, देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली चप्पल ले लेंव मैं, 150 के कहत हे, डायमंड, ठीक है। डायमंड के। यहाँ पर एमआरपी भी है, कतक? 250 कहत हे, 250 है, बाकी भैया 150 लगाए, ठीक है। तो चप्पल तो ले ले, पहन लेथन, आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से। तो भैया के थोड़ा गोदाम भी देखथन अंदर साइड। बहुत दिन ला भैया बुलात रहिस, बाकी आए के मौका नहीं मिलत रहिस संगवारी हो, तो फाइनली आज आ चुके हूँ। तो ये देख सकत हो भैया के गोदाम कुछ इस प्रकार से, पूरा जूता चप्पल जो कुछ ले ला आप मन ला यहाँ मिल सकत हे, पूरा मिलही। कैसे भैया? शादी ब्याह के टोटल आइटम। पूरा आइटम। और कतक कतक रेंज में है भैया, शुरू से लास्ट तक? लेडीज चप्पल 30 रुपए ले स्टार्ट है, तो 3000 तक के जूता भी मिल और जेंट्स वाला? जूता जैसे स्लीपर लिहो ना, 50 रुपए से लेके 500 तक जूता लिहो तो 300 से लेके 6000, 7000 तक, जैसे वैसे तक, वहाँ तक के रेंज के ही कहो। हाँ, स्केचर्स, प्यूमा, नाइक, रेड चीफ वगैरह सब। सब कुछ मिल जाही। हाँ, शादी ब्याह बर जैसे अभी दुल्हन सैंडल, हाँ, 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 हाँ। बाटा वाटा सब कंपनी के मिल जाही। तो आप मन ला तो फिलहाल दिखा दे हंव वैसे ही जूता चप्पल के पूरा ये गोदाम में भैया कंपनी है, बाटा के मिल जाही। और भी सब कंपनी आइटम मिल जाही तुम्हारा। हाँ, कुछ बेस्ट बता तो अच्छा वाला। अच्छा वाला कह ले, पब्लिक ला पसंद आए, कुछ अच्छा वाला दिखाओ। अच्छा, स्पोर्ट्स शू देख सकत हो, हमारे वहाँ डिस्प्ले में लगे हैं, अड्डा अड्डा के, आओ दिखा दे। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी, हर कंपनी के जूता चप्पल, ठीक है। कैंपस, प्यूमा, स्केचर्स। कैंपस का, प्यूमा, कैंपस। हाँ, प्यूमा। तो कुछ इस प्रकार से है। ये देखो, सब बहामास है, कैंपस है। ये अड्डा कंपनी है इस साइड, जैसे जेंट्स मन के। अब पैरागॉन के तो तो संगवारी, आप मन देख सकत हो, भैया कहत हे आघू अंग पैरागॉन के पूरा रेंज पड़े हे कहत हे। देख सकत हो, पूरा पैरागॉन कंपनी के ही आप मन ला चप्पल मिली, जूता मिली, हर चीज मिली, ठीक है, पैरागॉन कंपनी के। तो भैया के कुछ इस प्रकार से दुकान है पूरा, आहा त आप मन जरूर ले सकत हा। जतका भी सस्ता दाम में ले सकत हा, महंगा दाम, सस्ता दाम, सब कुछ मिलही आप मन ला पूरा, ठीक है। तो संगवारी हो, चप्पल ले जा रहे हूँ मैं, और भैया के थोड़ा दुकान के भी व्यू बता दे हूँ। आप मन ले लेना रही तो यहाँ आ सकत हा, हर चीज़ के रेंज में मिल जाही। तो चलथों मैं यहाँ, मोला और कुछ सामान लेना है, बने रहो आगे ब्लॉग में आप मन। तो संगवारी हो, मैं पहुँच गया मीरा साड़ी सेंटर, देख सकत हो सरायपाली के। तो यहाँ मोला कुछ कपड़ा लेना है, तो चलो पहले ले लेता हूँ, फिर आप मन ला बताता हूँ। तो अभी अराउंड 12 बजे संगवारी हो और सरायपाली में ही हूँ, आप मन देख सकत हो पदमपुर रोड। तो जो कुछ सामान लेना रही सारा कुछ मैं ले ले हूँ, और कुछ ऐसे सामान भी है जो आप मन ला अभी नहीं बताऊँ, कुछ सीक्रेट है, कुछ अलग करने वाला हूँ मैं। तो चलो आगे आप मन ब्लॉग में बने रहो, तो चलता हूँ घर। तो संगवारी हो, अभी अराउंड 12, 12:30 हो चुके संगवारी हो, अब मैं गे रहे हूँ सरायपाली, और जो कुछ मोर सामान लेना रहिस हे ले ले हूँ। और अभी 12:30 हो गए, आधा एक घंटा हो गए, मैं अभी जो 100 बिस्तर जाथे रोड में, तो ये जगह ठाड़े हूँ कि एक जी मोर भैया जी मिले आ रहिस मोर घर ला, त भैया फोन लगाइस कि कहाँ से के कुछ काम यूट्यूब से रिलेटेड। तो भैया जी ल मैं बासी बुला रहे हूँ, वो बासी में आ रहिस भैया, तो अभी 1-1.5 घंटा हो गए बातचीत करत रहे, बहुत अच्छा लगिस। तो भैया यूट्यूब खोलना चाहत हे, ओकर बर कुछ रिलेटेड टॉपिक बातचीत करत हे, कैसे करना है, का करना है। तो मोला अच्छा लगथे कि हमर एरिया के कोई ब्लॉगिंग करे भी स्टार्ट करथे, यूट्यूब में आना चाहथे, तो बहुत अच्छा लगथे। तो भैया जी ल मैं मिलात हूँ आप मन ला अभी। तो संगवारी देख सकत हो भैया के, त भैया अपन के नाम का है? गोपाल पटेल। वो कहाँ के? मैं सागरपाली के रहने वाला हूँ। सागरपाली में मोर हार्डवेयर के दुकान है। हाँ। और मोबाइल के दुकान है। मैं मोती भाई के ब्लॉग ला बहुत दिन ले फॉलो करत हूँ, बहुत अच्छा लगथे। मोती भाई बहुत अच्छा मेहनत करथे। मैं एकर मेहनत ला देख के ना भाव विभोर हो जाता हूँ कि अरे इतना अच्छा, माने कोई यूट्यूब में कंटेंट डालथे या अपन मेहनत करत हे, कुछ भी डाले, लेकिन एक मेहनत करत हे हमर युवा मन बर बहुत ही यार अच्छा बात है। मोती भाई से मैं सीखे बर आज यूट्यूब चैनल संबंधी कुछ प्रश्न रहिस मोर करा, तो ये मन इतना दिल खोल के मोला बताइन हे और सपोर्ट करबो ऐसे करके भी बोलिन हे। मोला बहुत अच्छा लगिस मोती भाई से मिल के। तो हमन हो सके एक दूसरे के सहयोग करके आगे बढ़ना चाहत हन हमन। और मैं मोती भाई ला सहयोग करिहूँ कुछ और वो मोला सहयोग करही, इस टाइप से मैं चाहत हूँ मोती भाई, हाँ, आपसे सहयोग मिल जाए और जरूर सपोर्ट करबो। हम तो हमेशा चाहत रहता कि मोर एरिया से डिजिटल मार्केटिंग कोई आए, लेकिन आदमी कोई सपोर्ट नहीं करे में, और बहुत बोलथे एकर बारे में कि यूट्यूब में का आए, आज पाँच, लेकिन कोई आगे बढ़ के कोई नहीं आए आगे बढ़ के। बाकी भैया आज आगे बढ़ के आइस और एकर दुकान भी अच्छा खासा दुकान सागरपाली में बताए भी हूँ मैं। और आज जात रहथन मौका ब्लॉग भी मिल जाए देखे, मतलब बीच बीच में आथे भी, भैया के दुकान है। तो बहुत अच्छा लगे भैया, मतलब मिल के अपन आगे बढ़ना चाहता हो यूट्यूब के बारे में। बिल्कुल, आगे बढ़ेंगे। तो जरूर हम सपोर्ट करबो, दिल खोल के फोन लगा कतको टाइम हो। बिल्कुल, बिल्कुल। कुछ भी प्रश्न रहे हम करबो, आगे बढ़ाबो, आप मतलब भी हम लेबो हमर साथ में। बिल्कुल, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद। तो चलो संगवारी, अपन बने रहो, अब मैं चलता हूँ घर। तो संगवारी हो, अभी अराउंड 1 बज के संगवारी हो और मैं घर पहुँच चुके हूँ और जो कुछ सामान घर कर दे हूँ, गाड़ी मोर बाहर में है और अभी तक रोशनी आई नहीं है, लकड़ी लेन गे है, तो वो तो वही अपन। तो चलो मैं नहाथों, धोथों, खाथों, पीथों। तो संगवारी हो, अभी अराउंड 3 बज के संगवारी हो और मैं खाना खा के रेडी, थोड़ा आराम भी कर जा रहे हूँ। और रोशनी मैं बता रहे हैं लकड़ी लेन गे रहे हैं, क्योंकि नहा धो के भी रेडी हो गए, खाना खाथे देख सकत है, ये बहुत समय के बाद ये खाथे खाना। ये दे रोशनी खाथे खाना और टीवी ला देखाथे वो दे। तो संगवारी हो, अभी अराउंड 7:30 हो चुके हैं संगवारी हो, और आज चिकन खा के मजा आ गया जी। आकि चिकन के ब्लॉग आप मन ला नहीं बताए, काबर कहेला पहले की वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गई से मैं सरायपाली गे रहे हूँ ता ओकर वजह से नहीं बनाए हूँ और सीधा अभी मिलत हूँ आप मन ला। तब भी जस्ट मैं खा सके हूँ और पेट चमचम ला लागत है, चिकन आज पके रहिसे। और रोशनी देख सकत हो, अभी भी खा पी के रेडी हो चुके। कैसे रोशनी, मजा आ गया ना? अरे का है? नुनिया भाजी। नुनिया भाजी। हाँ, सुनिया भाजी नहीं है, नुनिया भाजी। सही बोले है आज, आज राइट बोले है। तो ठीक है ना? बोले तो राइट भाजी देख ले दे। हाँ, ठीक, ठीक, ठीक ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही थोड़ा से भी, तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू और बेल नोटिफिकेशन ला ऑल पे सेट जरूर कर लू, लाइक सब्सक्राइब जरूर कर लू। तो चलो मिलबो, चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।